दुल्हिन बन के आगे सावन, करके 16 सिंगार। महर महर महकत हे संगी, गांव गली खेती खार। सावन आगे रे संगी, झूम के नाचा रे। सावन आगे रे संगी, झूम के नाचा रे। पाही धरे ओरी ओरी, धान रोपय गाँव के गोरी। पाही धरे ओरी ओरी, धान रोपय गाँव के गोरी। छोड़े ददरिया के तान। हाँसय रे मजा ले ले किसान, हाँसय रे मजा ले ले किसान। पाही धरे ओरी ओरी। उमड़ घुमड़ के करिया बादर सरग म छाए हे, मोर गांव के गली अंगना म सावन के महीना आए हे, सावन के महीना आए हे। सावन म सौनाही बनाबो, गांव के देवी देवता ला मनाबोन जी। भर भर के लोटा दूध दही ला शिवलिंग म चढ़ाबोन जी। गेड़ी, फुगड़ी, भौंरा बांटी खेल के नांगर बइला ला सजाबोन जी। गोधन के पूजा करके गहूं के लोंदी खवाबोन जी। जम्मो महीना म सावन के भई अलगेच रुआब हे। भाई बहिनी के मया पिरित के तिहार राखी तको मनाबोन जी। आहा, घनघोर करिया घटा ला देख के तो मन मंजूर कस नाचे ले धरत हे। उबूक चुबूक नदी नरवा तरिया मन ला उफनावत देख के तो अइसे लागत हे, जइसे जनम जनम के प्यासे धरती दाई के सुखावत कंठ ला अमृत के धार मिल गे। महतारी के बंजर कोरा म लइका के किलकारी गूंज गे। इतरावत पुरवैया संग रुखराई सावन के झुलना झुलत हे। चारों मुड़ा हरियर लुगरा पहिरे धरती दाई ला देख के तो अइसे लागत हे, जइसे सुख के बीजा बिरवा होगे, संसो फिकर ल मेटय, धनहा डोली हरियर हरियर, मनखे मन जब देखय। धरती दाई जब रूप सजावय, तब आथे चौमासा, हरियर हरियर चारों कोती, बगरावत हे आसा, बगरावत हे आसा। झिमिर झिमिर बरसा हमर अंतस ल तो जुड़ाइस, संग म सबो हाथ ल काम मिलिस। बुता काम ले कोनो ल फुरसत नइ हे। खेती खार म रोपा, बियासी, निंदई, कोड़ई के बुता, अउ हरियर हरियर खेत ल देख किसान के मन तको हरिया गे। महर महर ममहावत हावय धनहा खेत के माटी ह, सुआ ददरिया गावत हावय खेतहारिन के सांटी ह, खेतहारिन के सांटी ह। सावन के थड़ बूंदिया पानी कस हो, सावन के थड़ बूंदिया पानी कस, मोरी आँखी ले आंसू बरसे। तोर दरस बिना मोर बैरी, कलप कलप मन तरसे। तोर दरस बिना मोर बैरी, कलप कलप मन तरसे। सावन के थड़ बूंदिया पानी कस हो, सावन के थड़ बूंदिया पानी कस। बरसे। कोइली बिना अमरैया सुन्ना, मूर्ति बिना मंदिर, मूर्ति बिना मंदिर, मूर्ति बिना मंदिर। तोर बिना ये जिनगी ला कइसे के धरंव धीर, कइसे के मैं हा धरंव धीर, कइसे के मैं हा धरंव धीर। मन के आगू माड़े पतरी मा, मन के आगू माड़े पतरी मा, जग पीरा ले परसे। तोर दरस बिना मोर बैरी, कलप कलप मन तरसे। तोर दरस बिना मोर बैरी, कलप कलप मन तरसे। सावन के थड़ बूंदिया पानी कस, सावन के थड़ बूंदिया पानी कस, मोरे आँखी ले आंसू बरसे। तोर दरस बिना मोर बैरी, कलप कलप मन तरसे। तोर दरस बिना मोर बैरी, कलप कलप मन तरसे। रदरदा के बरसत पानी ले तरिया नदिया उछाल मारत, मस्ती म झूमत, अइसे लागत हे जइसे किसान के अंतस के खुशी बाहिर छलकत हे। काबर, पानी बिगन तो खेती खार के काम बुता ह नइ हो सकय, अउ अन्न संग हमरो पेट के भूख जुरे हे, अउ पेट के भूख तो सिरफ मइनखे मन के नइ होवय, मइनखे संग सबो जीव जनावर, चिरई चुरगुन मन के तको होथे। हमर अंगना परछी मन म चाउर कनकी खाए बर गुड़ेला चिरई ला आवत देख मन झूमे ला धर लेथे। घर म गौरैया के अवई ला शुभ माने जाथे, अउ घर दुआर म कहूँ खोंधरा बनाए हे, त ओला सुख समृद्धि अउ घर के बढ़वार के निशानी माने जाथे। भरे बरसात म उंकर खोंधरा ला कभू झन उजारन, तभे तो हमर सियान मन तको कहंय, चौमासा म काकरो घर ला झन उजारव। झन मारो रे, झन मारो राम, पोसे परेवना ला झन मारो रे, झन मारो रे, झन मारो राम, पोसे परेवना ला झन मारो रे, झन मारो रे, झन मारो राम, पोसे परेवना ला झन मारो रे। सावन प्रकृति ला तो हरिया दिस, सबो जीव जनावर के चेहरा म पानी आगे, यानी उछाह भरगे, खुशी छागे। हमर सनातन संस्कृति म सावन के बड़ महत्तम हे। अइसे मानता हे, सावन के बेरा ही रिहिस, जउन म भगवान शंकर के पदार्पण हमर पावन धरा म होय रिहिस, अउ माता आदिशक्ति भगवान शिव ल पाए बर कठिन तपस्या करिन। 4 मास के चतुर्मास म भगवान श्री हरि विष्णु योग निद्रा म लीन रहिथे अउ पूरा सृष्टि के कार्यभार भगवान भोलेनाथ वहन करथे। हमर पावन ग्रंथ म सावन भादो ल शिव पार्वती के उपमा दे गे हे। सावन महीना तंत्र साधना, ध्यान, योग, तप, तपस्या बर तको बड़ महत्तम के हे। अउ हमर छत्तीसगढ़ म देखन त घर घर के मुहाटी, गोर्रा कोठा के भिथिया मन म सौनाही यानी गोबर के शैल चित्र बनाए जाथे। अउ ये शैल चित्र मन ला हमर रखवार माने जाथे, जउन बाहरी हवा ले, बुरी नजर ले हमर अउ हमर माल मत्ता मन के रक्षा करथे। साथ म बइगा मन गांव के प्रवेश दुवार ल तको हूम धूप दे के देव धामी के सुमरन करके बाहरी हवा अउ बुरी नजर ले अपन गांव ल बचाए बर बंधन बांधथे। सावन महीना म भक्तिमय धारा म बुड़े लोगन मन नरियर, बेलपाना, फूल पान, दूध, दही अउ किसम किसम के जिनिस ल चघा के मनौती मनाथे। कतकोन भक्त मन के टोली मन पद यात्रा करके कांवर म जल लेके शिव जी ल अर्पित करथें अउ पवित्र मन ले कामना करथें, त मनोकामना तको पूरा होथे। तभे तो हमर संस्कृति म कहे गे हे ना, "सर्वे भवन्तु सुखिनः।" त आवव, सावन महीना के पावन परब म हमू मन काबर पाछू रहिबो? भगवान भोलेनाथ ला हमू मन मना लेथन ना। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे वो गौरा तैं हरीश्वर राजा ला, अइसन भोले बाबा ला। कइसे मनाबे वो गौरा तैं हरीश्वर राजा ला। भांग धतूरा पी धुनी रमावे, नाचे अउ बजावे। भांग धतूरा पी धुनी रमावे, नाचे अउ बजावे। डम डम डमरू बाजा ला। कइसे मनाबे वो गौरा तैं हरीश्वर राजा ला, अइसन भोले बाबा ला। कइसे मनाबे वो गौरा तैं हरीश्वर राजा ला। भांग धतूरा पी धुनी रमावे, नाचे अउ बजावे। भांग धतूरा पी धुनी रमावे, नाचे अउ बजावे। डम डम डमरू बाजा ला। कइसे मनाबे वो गौरा तैं हरीश्वर राजा ला, अइसन भोले बाबा ला। कइसे मनाबे वो गौरा तैं हरीश्वर राजा ला। भूत परेत के संग धरे अउ बैला म करे सवारी, वो दीदी बैला म करे सवारी। भूत परेत के संग धरे अउ बैला म करे सवारी, वो दीदी बैला म करे सवारी। देवर राख फूंके मरघट्टी, बइहा परे त्रिपुरारी। देवर राख फूंके मरघट्टी, बइहा परे त्रिपुरारी। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे वो गौरा तैं हरीश्वर राजा ला, अइसन भोले बाबा ला। कइसे मनाबे वो गौरा तैं हरीश्वर राजा ला। कनिहा म बांधे घाघरा घंटी, बघवा के पहिरे खाल, वो दीदी बघवा के पहिरे खाल। कनिहा म बांधे घाघरा घंटी, बघवा के पहिरे खाल, वो दीदी बघवा के पहिरे खाल। जटा ऊपर ले गंगा बोहे नर सांप के माल। जटा ऊपर ले गंगा बोहे नर सांप के माल। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे वो गौरा तैं हरीश्वर राजा ला, अइसन भोले बाबा ला। कइसे मनाबे वो गौरा तैं हरीश्वर राजा ला। सावन महीना के सांस्कृतिक अउ धार्मिक महत्तम ल कहूँ देखन, त हमर छत्तीसगढ़ी संस्कृति म विचार करन, त ये सावन महीना अपन महत्तम के परमान खुदे देवत हे। हमर भारत म कण-कण म ईश्वर के स्वरूप मान के आराधना करथें। येला हमन अपन हरेली तिहार म घलोक देखथन। हरियर हरियर खेत ला देख के मन फरिया गे, उज्जर नांगर सुग्घर बइला, मन मदंग फरिया गे। देख हरेली आगे संगी, देख हरेली आगे। झुलवा बंधा गे पीपर आमा के थांग मा। आगे हरेली मंजा लागे झूमर नाच मा। झुलवा बंधा गे पीपर आमा के थांग मा। आगे हरेली मंजा लागे झूमर नाच मा। जुड़ जुड़ हा सीपा मारे, घुर घुर हा हिया कांपे। पुरवैया नीक लागे हो, पुरवैया नीक लागे हो। सावन आगे, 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 आगे संगी हो। बउत बियासी के काम ले थोरिक फुरसत पाके किसान अपन खेती किसानी ले जुरे औजार, रांपा, कुदारी, नांगर बक्खर संग बइला मन ल तको बने धो मांज के रेती के सुग्घर आसन बना के पूजन वंदन करके गुड़, चीला, गुलगुल भजिया के भोग लगाथें अउ अपन खेती किसानी के बुता काम म साहमत दे खातिर आभार जताथें अउ अपन फसल के बढ़वार खातिर प्रार्थना करथें। फसल के बढ़वार तभे बने होही, जब हमर किसान संग उंकर संग देवइया पशुधन मन स्वस्थ रइही। काबर किसानी के बूता म हमन पशुधन ऊपर ही आश्रित रहिथन। बरसा के पानी डबरा खोचका मन म भरे रहिथे, तेन ला अउ नवा-नवा कांदी कचरा मन जामे रहिथे, तेन मन ला हमर माल मत्ता मन पिए खाए रहिथे। अउ हमर माल मत्ता मन ला ये मौसम म बीमारी के संभावना थोकन जादा रहिथे, त हमर सियान मन अपन पशुधन ला बीमारी ले बचाए खातिर गहूं के लोंदी म नून डार के अउ अंडा के पत्ता म लपेट के जड़ी बूटी संग खवावंय, जउन टीकाकरण के काम करथे। अउ अभी के बेरा म तको खवाए के परंपरा हावय। लेके हरियाली सावन आगे ना। गोरी नारी मन झूमर नाचय ना। नाचे मगन हो, नाचे मगन हो, नाचे मगन हो सब लइका अउ सियान। हाँसय रे मजा ले ले किसान, हाँसय रे मजा ले ले किसान। पाही धरे ओरी ओरी, धान रोपय गाँव के गोरी। पाही धरे ओरी ओरी, धान रोपय गाँव के गोरी। छोड़े ददरिया के तान। हाँसय रे मजा ले ले किसान, हाँसय रे मजा ले ले किसान। गोरी हो। हाँसय रे मजा ले ले किसान, हाँसय रे मजा ले ले किसान, हाँसय रे मजा ले ले किसान। हरेली तिहार ला गेड़ी तिहार तको कहिथे। काबर ये तिहार म गेड़ी के मजा तको लेथे। हमर सियान मन कतेक सुग्घर ढंग ले ये तिहार ला खेल कूद ले घलोक जोरे हे। देखन ना, त सावन म चिखला माटी, किचिर काचर घलोक होथे अउ लोग लइका मन के उछाह तको बने रहय, एकरो धियान राखे हें। बांस के लंबा डांड़ी म पौरी बनाए हें अउ ओला थोकन ऊंचहा राखे हे, ताकि लइका मन के हाथ गोड़ तको सुक्खा रहय अउ खेल के आनंद तको उठा सकय। अउ खेल खेल म सुग्घर संदेश तको देथे। गेड़ी के उछाह पांव हमला जिनगी म आगू बाढ़े के प्रेरणा देथे अउ संगे संग लीम के डारा घरो घर खोंच के पर्यावरण ला हरा भरा राखे के संदेश तको देथे। लीम म औषधि गुण होथे, कीटाणुनाशक होथे। लीम के डारा खोंचे के मतलब घर म रोग राई झन समा सकय, पूरा परिवार निरोगी रहय अउ पेड़ के महत्ता ला, हमर जिनगी बर उंकर उपयोगिता ला बताए के प्रयास करे हें। चल संगी पेड़ लगाबो, पर्यावरण ला बचाबो, धरती दाई के कोरा म हम हरियर रंग चढ़ाबो। पेड़ के पानी बादर बनही, तरिया नरवा भरही, खेती किसानी उद्योग धंधा सबो के मन ह चढ़ही। सुजला सुफला सस्य श्यामला धानी धरती पाबो, धरती दाई के कोरा म हम हरियर रंग चढ़ाबो, हरियर रंग चढ़ाबो। देखो रे, कोनो काटहू झिन रुख राई ला, कोनो काटहू झिन रुख राई ला। से के सिरजाए हौं, से के सिरजाए हौं, मोर सुघर अमराई ला। देखो रे, कोनो काटहू झिन रुख राई ला, कोनो काटहू झिन रुख राई ला। अउ सावन म जिहां हमर गांव के बहिनी मन खेत खार म धान लगाथें, बारी बखरी म साग पान बोए रहिथे, घर के तीर तखार, खेत के मेड़ मन म पेड़ लगा के प्रकृति ले अपन आप ल जोरे राखथें, वइसने हमर शहर के बहिनी मन तको अपन घर म फूल पौधा लगाए रहिथे अउ समूह म सकला के सावन महोत्सव मनाथें। हरियर हरियर लुगरा कपड़ा, चूड़ी, मेहंदी ले सज संवर के झूलना झूलथे अउ जिनगी म हरियाली सदा सदा बने राहय कहिके प्रकृति ले अपन भाव ल जताथें खुशहाली मनाथें। सावन के महीना म हमर गांव के चौक चौराहा म अलगेच नजारा देखे बर मिलथे। दिन भर खेत म जांगर तोड़ मिहनत करे किसान संग लइका सियान मन तको सकला के सुख दुख बांटथें। सवनाही रामायण पाठ, आल्हा गायन अउ भजन कीर्तन करथें अउ लइका मन, नवयुवती मन अपन-अपन हिसाब ले खेल कूद करथें। खो-खो, कबड्डी, बिल्लस, फुगड़ी, गोंटा अउ रंग-रंग के खेल के आनंद उठाथें। ये आपसी मेलजोल हमर सामाजिक समरसता अउ एकता ला दर्शाथे। अंधियारी अंजोरी घानी मुंदी खेलबो रे, अंधियारी अंजोरी घानी मुंदी खेलबो रे, अंधियारी अंजोरी घानी मुंदी खेलबो रे, अंधियारी अंजोरी घानी मुंदी खेलबो रे। घानी मुंदी खेलबो रे, घानी मुंदी खेलबो रे, घानी मुंदी खेलबो रे, घानी मुंदी खेलबो रे। अंधियारी अंजोरी घानी मुंदी खेलबो रे, अंधियारी अंजोरी घानी मुंदी खेलबो रे। सावन म जनम जन्मांतर के बंधना म बंधाय भाई बहिनी के तिहार रक्षाबंधन तको होथे। अउ भाई अपन बहिनी ला कहिथे, जइसे धरती दाई चंदा ममा ला इंद्रधनुष के राखी बांधे हे, वइसने बहिनी तहूँ ह मोला मया पिरित के अटूट ताग के बंधना के राखी बांध दे, बंधना के राखी बांध दे। सावन के ये तिहार भैया, दीदी के दुलार आगे, आगे राखी के ये तिहार। कब आबे तैं दीदी हमार। सावन के ये तिहार भैया, दीदी के दुलार आगे, आगे राखी के ये तिहार। कब आबे तैं दीदी हमार, सावन के ये तिहार भैया, दीदी के दुलार आगे, आगे राखी के ये तिहार। कब आबे तैं दीदी हमार। सावन महीना वो महीना आय, जऊन ह केवल देना ही जानथे। बंजर धरती ला पानी दे दिस, बंजर धरती ला पानी दे दिस, जंगल ह हरिया गे, खेत किसानी हरियर दिखय, किसान के मन फरिया गे, किसान के मन फरिया गे। तभे तो हम कहिथन अउ तहू मन कहिथव, संगी सावन आगे, सावन आगे। झड़ी बादर सिटिर पिटिर डर डरावन रात हे। घेरी बेरी तोर सुरता जिवरा तरसात हे। झड़ी बादर सिटिर पिटिर डर डरावन रात हे। घेरी बेरी तोर सुरता जिवरा तरसात हे। बूंदा बांदी टप टपावय, झिंगुरा हर गीत गावय। पुरवैया नीक लागे हो, पुरवैया नीक लागे हो। सावन आगे, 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 आगे संगी हो। धरती सबो हरियागे, घटा बादर करियागे, पुरवैया नीक लागे हो, पुरवैया नीक लागे हो, पुरवैया नीक लागे हो।